साफ करबा के ही लाग रियो छूं, बस थोड़ी सी दूर को और रेगो। हाँ तो ढंग सूं साफ करजे, गेला के मायने मने एक भी कांकरो, भाटो या कांटा नहीं दिखना चाहिए। अरे मैं बिल्कुल बारीकी सूं साफ कर रियो छूं, तू नो टेंशन रह, तने काई कोनी दिखे। चल तो कर दे, अर बी गणेश वाला डोला माळे जत्ता भी कांटा भीटका आ रिया छे, बाने भी काट दीजे। अरे तू आ तो सरयू मारा बाप, मैं सबने काट पीट रे एकदम साफ कर द्यूला। हाँ, काट दे बेगो सोक। अरे नंद्या, साफ सफाई के कियां लाग रियो छे? नगर पालिका के थरू साफ सफाई को ठेको ले लियो काई? आवो काका, ठेको कोनी लियो, मारा कन तो बो राजो कबाड़ी करवा रियो छे ई गेला ने साफ। अरे ई गेला के मायने कोई छलडी पेड़ की डाल्यां आ री छे, बाने भी कटवा रियो छे। अरे यार, राजा कबाड़ी के घरां ना आज कोई ब्याव साव छे काई, जो ले भाई जीमबाळा ताणी गेलो साफ करवा रियो छे? आओ काका, ब्याव व्याव काई कोने, बो एक मोटरसाइकिल लेर आ रियो छे जो बी ताणी साफ करवा रियो छे गेला ने, भाई बीके कोई कांटा भीटका न गड़ जाए। अरे यार नंद्या, बो मोटरसाइकिल ही ल्या रियो छे, कोई चील गाड़ी थोड़ी ही ल्या रियो छे। साली मोटरसाइकिल को काई बिगड़ेलो कांटा भीटका सू? आपणा गांव में बो कोई पहली मोटरसाइकिल ही थोड़ी ही ल्या रियो छे, घणी मोटरसाइकिलां चाले छे ई गेला पर। आवो तो काका, बो कोई छोटी मोटी मोटरसाइकिल थोड़ी लेर आ रियो छे, बुलेट लेर आ रियो छे, बुलेट। लिए रे साला लपोड़, बाके घरां ने खाबा ने चून तो कोने जो बुलेट लेर आवेलो। 10 बार तो मैं देख लियो दोनी लोग लुगायां ने भेष बदल बदल अर चून मांगता ने। तो देख ले, बो चून मांग मांग कर आज बुलेट ले आयो, अर आपां छाजिंडे ही रेगा। बो चून कोई खाबा ताणी थोड़ी मांगे छो, बो चून को बिजनेस करे छो। बो सुबह शाम तो पूरा गांव में चून मांगे छो, अर फेर रात ने कट्टा भर भर बीने सप्लाई करे छो। अगर बीको धंधो इयां ही चालतो रियो तो आज तो बुलेट ले आयो छे, तड़का ने फॉर्च्यूनर भी ले आवलो। अच्छा। अरे काई बैंगन ल्यावलो, काई फॉर्च्यूनर है, बो तो बुलेट ले आयो जो ही मैं तो खूब मानू छूं। अर तू बी ताणी गेलो काई साफ करे छे, बा तो साली बियां ही चल जाएली। अर बो कोई पहली बुलेट ही थोड़ी ले आयो छे, आपणा गांव में न वे जणा ही काई वे, दुनिया में घणी आठ गाली 60 बुलेट डोले छे। आवो दुनिया में तो खूब डोले छे, पण आपणा गांव की तो पहली छे कि मैं तो कदे बुलेट ने ढंग सूं देख्यो ही कोने। कोई की बुलेट का हाथ भी लगा दे छो तो इयां घूर घूर देखे छो जाणे तो बीकी लुगाई के चूंटक्यो बड़ लियो हूं। तो साला लपोड़, तू कुण सा बहम में छे? राजो कबाड़ी कसो तने आपकी मोटरसाइकिल का हाथ लगाबा देलो, बो तने बीके कन्ने ही कोन आबा देणी को। चल हट। आवो छोड़ चक्कर, बो मने नट ही कोन सके। बो आज दिन तक मने आपकी कोई भी चीज ताणी मना कोन कर्यो, जो मोटरसाइकिल ताणी मना करेलो काई? जणा सही छे रे भाया, फेर तो ई गेला ने झाड़ू सूं काई साफ करे छे, जीभ सूं चाट चाट साफ कर दे। अरे एक पाणी को टैंकर भी ढुलवा दे, नहीं तो माटी उड़ उड़र बीकी मोटरसाइकिल बुर जाएली। अरे काई वियो नंद्या, साला इयां आंख्यां ने मसळ मसळ काई देख रियो छे, चूंद खार पड़ जाएलो। अरे काई चूंद खार कोन पड़ूं, तू तो मने ढंग सूं देख ल्याबा दे, मैं कदे अत्ती कन्ने सूं देख्योड़ो ही कोने बुलेट मोटरसाइकिल ने। अरे और कतीक ढंग सूं देखेलो, साला ज्यादा ढंग सूं देखबा का चक्कर में तू ई नई की नई मोटरसाइकिल के निंजर मत लगा दीजे, हाल ताणी तो इको मुहूर्त ही कोन वियो। अरे काई निंजर कोन लगाऊं, साला मैं कोई बुरी नजर को थोड़ी छूं जो निंजर लगाऊंला। अर बियां भी थारी मोटरसाइकिल और मारी मोटरसाइकिल एक ही बात छे। अरे हाँ, एक ही बात है, तू तो या बता ढंग सु साफ कर दियो कि गैला ने, कोई छलडी कांटो नहीं रहणो चाहिए। अरे काई कोन दिखे, मैं सबने साफ कर दियो, तू तो ले बैठा मने, चालबा दे घरे ने। अरे साला बैठेलो कड़े रे, तू तो आगे आगे चाल गैलो साफ करतो करतो, अरे आगे ने कोई छलडी या कांटो वांटो आवे जण ठातो जाजे। चल तो लाबा दे। अरे रुक रुक राजा, आ छलडी रहगी। बिया आड़ा तो कोनी, पण कान ठीक साली ने काट ही दूं छूं। हाँ, काट दे, काट दे, नीचा से भी बरको दे दे साली के, और कड़े अड़ जाए तो म्हारी गाड़ी का आंसू जाए। अरे ओए, कुणने बूझर काट रहे सो ई पेड़ ने? अरे कुणने पूछां, कोई कलेक्टर ने पूछां, डीएसपी ने पूछां? अरे कलेक्टर का, डीएसपी का बाप को छे काई यो पेड़ जो बाने पूछोला? ओ पेड़ म्हारो छे, मने पूछो मने। अरे तने काई पूछांला र साला मुर्गी का अंडा, ओ पेड़ गैला में आर्यो छो जणा काट दिया। सालो जद तने ध्यान छे कि गैला में साधन आवी छी जाई छी, तो थे गैला में पेड़ बावो ही क्यों छो? अरे थां कई नी काटेली काई या डाली? अड़िये रोजीना 32 चक्का ट्रक जाए, बीके तो कोनी अड़े। काई लेर जाओला थे ई गैला वरी? कोई बोरिंग करबाली मशीन लेर जाओला काई? अरे बोरिंग करबाली मशीन ने काई मूंड में फोड़ांला, म्हाके तो हुयोड़ा छे बोरिंग। बोरिंग करबाली मशीन ले जाओ थांका साथी, म्हे तो आ मोटरसाइकिल लेर जावांला। तो आ मोटरसाइकिल ट्रका सु भी बड़ी छे काई जो ई डाला काटेली? साला लिए खरवाड़िया रा पेड़ा ने काटबा के लाग रे छे। अरे साली बकरी, तू पेड़ा की बात कर रियो छे, म्हाकी मोटरसाइकिल का गैला में तो कोई आदमी भी आगो तो बीने भी काट देला। आ मोटरसाइकिल कोनी, म्हारे लिए चील गाड़ी छे, चील गाड़ी। अरे चील गाड़ी वे चाहे मिसाइल वे, थे तो दोबारा ही म्हारा पेड़ का हाथ मत लगा दीजो, नहीं थाकी चील गाड़ी का सींग लगा दूंला। काई कियो देखे, एक बार और कीजे। अरे इया कियो कि पेड़ का दोबारा हाथ लगा दिया तो ही थाकी चील गाड़ी का सींग लगा दूंला। अरे लगा देगा सींग, कया वाणी लगावे छे। साला आज तो कह दियो छे म्हारी मोटरसाइकिल का सींग लगाबा ताणी, अगर आइंदा कह दियो तो ई मोटरसाइकिल मां सु तेल काढर बीने थारा माळे छिड़कर थारे ही सींग लगा दूंला। अरे अब सुट कियां होगो, साला भाग जा इंडे सु, क्यों माखन जूत खाए छे? अरे क्यों भाग जाऊं रे, थाकी ऐसी तैसी कर जाऊंला। देखा अब काटर बताओ म्हारा पेड़ ने। अरे म्हे तो काटांला, तू भलाई सु काई भी कर ले, मने या लाग रियो छे थारा माथा माळे कागलो बैठ्यो छे, तू बीने माखन उड़वार जातो दिखे। अरे कागलो तो कान ठीक म्हारा माथा माळे बैठ्यो छे, थाका माथा माळे बैठ्यो छे, थे तो बिया करो राजी राजी चल जाओ इंडे सु, इमे ही थाको फायदो छे। अरे दरी कोन जावां, ई पेड़ की डालियां ने काटर पाछे ही जावांला। तू तो या कर अब राजी राजी थारे घरां चल जा, नहीं गेले चलता ही थारा टाबर रुळ जाएला। अरे म्हारा तो टाबर रुळेला, कान ठीक कोन रुळे। थे तो इया बताओ जा रिया छो कोनी इंडे सु, नहीं मैं भाटा की चेपूं। अरे भाटा की तो पाछे चेप दीजे, पहली ओ थारो सूतनो खुल गो, इन तो बांध ले। No, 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 no. जातो री जा इंडा सु, नी साला की जान काढ देला। चल रे यार नंदिया, घरां पूंचबा सु पहली माथा फोड़ी वेगी कि मां देऊं गाल। बेटा औरो, बहुत बड़ी गलती कर दिया थे म्हारे चाटा देर। ई हिसाब सु तो थाकी मोटरसाइकिल आज नजर कोनी लागे यार राजा, ए सारा जणा ई मोटरसाइकिल का मुहूर्त में आएड़ा छे, तू आंकी बेइज्जती क्यों कर रियो छे? अबार भाग जाएला जणा रे। अरे नंद्या, तू बेइज्जती की बात कर रियो छे, भलाई सूं आने गाली काढ ले, ए इंडिया सूं पतासा लिया बिना धरी कोन जाए। गाली तो क्यों काढ ले यार राजा, मैं ई थारी मोटरसाइकिल ने देख रिया ही तो छां, कोई खा रिया थोड़ी छां। अरे तो देख तो तू इन परे खड़ो होवे भी सके छे कि इकी टंकी माळे हाथ क्यों फेर रियो छे? इके स्क्रैच हो जाएला जणा रे, रुपया 2.5 लाख देर ले आयो छूं। राजा यार, ई तावली मोटरसाइकिल माळे बैठर देख ल्यूं के दिखे यार, कतरो मजो आवे छे। अरे साला, माळे तो भूलर ही मत बैठ जाजे, इके माळे तो मैं माखी माछरां ने ही कोन बैठबा दूं, जो तन बैठबा दूंला काई? अजी मन्ने भी बैठबा द्योला कोनी मोटरसाइकिल माळे? अये मोटरसाइकिल माळे काई मारी गणगौर, तू तो भलाई सूं मारा माथा माळे बैठ जाजे। तनी मोटरसाइकिल माळे बैठार गांव में डेमो देवा ताणी तो ले जाऊं मोटरसाइकिल, नहीं मैं एकलो तो पैदल ही डोल लेतो। तू तो माय सूं आरता की थाली ल्यारी को आरतो कर दे, जो आपके घरां जाए। अजी राजू जी, थे ई मोटरसाइकिल ने गणेश जी के भी ले जा ल्याया कोने? अये गणेश जी का सूं आ री छूं मारी भाभी, तने माला कोन दीख री काई? मैं मारी जिंदगी में काणा बैंगण कोन खायोड़ो, सारा काम पुख्ता करूं छूं। अच्छा। लो जी, स्टार्ट करो इन जो आरती करूं। अजी का साइलेंसर में कपड़ो ठूस दियो, की आवाज मारा काना में बड़ री छे। थारी माँ जाऊं गाल, आछी सी कह छे, ई आवाज ताणी तो मैं रुपया 2.5 लाख ने पाणी पा दियो, और तू आ कह री छे कि का साइलेंसर में कपड़ो ठूस दियो, की आवाज मारा काना में बड़ री छे। अजी तो राम रे, अतरी भी कां की आवाज करे? आ तो हद सूं ही ज्यादा आवाज कर री छे, मन तो बुरी लाग री छे। अये तन बुरी लाग री छे तो तू एक काम कर, थारा काना में रुइया का डूचा दे ले, मैं तो इन और तेज आवाज कर चलाऊंला। 2.5 लाख रुपया दे ले छूं तो पूरा गांव ने ध्यान पड़नो चाहिए कि राजो कबाड़ी बुलेट मोटरसाइकिल ले छे। चोखो तो फेर निक्का सुणाओ, अरे ई आवाज सूं भी पार न पड़े तो ईके पाछा ने एक बड़ो सारो स्पीकर लगवा लियो, जो फेर गांव ही काई पूरी तहसील ने ध्यान पड़ जाएलो कि राजो कबाड़ी बुलेट ले आयो छे। अये तहसील ही काई, हाल तो देख जे देख, पूरा देश ने ध्यान पड़ेलो कि राजो कबाड़ी बुलेट ले आयो छे। ल्यो जी, आरतिया का रुपया दियो। अये सब आरतिया का रुपया ही छे, आरतिया का रुपया ही देतो तो मैं बाई ने ही बुला लेतो, थारे तेल थोड़ी लगातो। अबार 2.5 लाख रुपया की मेथी मिलोड़ी छे, दे दूंला तने आरतिया का रुपया, कड़े भागर थोड़ी जा रियो छूं। अरे दिमाग किसक गो काई थारो? ई बुलेट कने बीड़ी कांडे पी रियो छे, आ थारी जीजी सुणेगी जणा रे। सळक गी ए भाभी, कोई बीड़ी पीबा सूं मोटरसाइकिल सळके छे काई? मैं तो रोजीना मोटरसाइकिल चलातो चलातो बीड़ी पीऊं छूं, मारी मोटरसाइकिल तो कदी सळगी कोने। अरे न सिलगी तो कोई दिन मार कन लियाजे, मैं सिलगा दूंला। अरे मोटरसाइकिल ने काई, तने भी सिलगा दूंला। साला ऊंट कतरा, थारी मोटरसाइकिल ने अर ई मोटरसाइकिल ने एक ही समझ लियो काई? ई मोटरसाइकिल का दामा में थार कन छे जियान की 10 मोटरसाइकिल आ जाए। अरे आ जाए तो मैं काई करूं? थे मावड़े चाटा किया दिया, या बताओ। थाकी मोटरसाइकिल सळक जाती तो पीसा देते तो नाक की अणी माळे। अरे माने पीसा लेणा ही कोनी साला कबूतर का बच्चा, अइयां तो मैं भी थारा डोकरा ने मार दूं अर फेर आ कह दूं कि वो पूरी जिंदगी में रुपया कमातो जत्ता रुपया मार कन ले ले। अरे बुलेट लेता ही तन ज्यादा बात आबा लगी दिखे छे, कदे मैं भी ले आऊंला बुलेट। अरे कदे क्यूं र भलाई सूं, आज ही लिया, रिप्या 2.5 लाख होणा चाहिजे जेब में। अर फेर बीके कन्ने बैठ र पी ले कत्तीक बीड़ी पीवे छे। अर कन्ने ही काई, म्हाकी चाय सूं पेट्रोल की टंकी में बैठ र पी ले, कोई नटे ही कोनी। चाल रे यार, पतासा तो देखो ना, बेइज्जती बेइज्जती करे छे। बेटा, और आ बेइज्जती थाने बहुत महंगी पड़ेली। चल हट। अरे राजा यार, कोई पतासा वतासा बांटो लाग जाऊं, मने भट्ठा माला जार ईंटा की ट्रॉली भी भरणी छे। अरे हाँ, जा भर ले, कोई ईंटा की ट्रॉली भरे छे, अक भाटा की भरे छे, पतासा तो छी कोनी। अरे मोटरसाइकिल की टंकी ने खोल र थोड़ो सो पेट्रोल सूंघ जा, जो सारे दिन थारो शरीर बढ़िया काम करेलो, तू बया भी ढीलो आदमी छे। सूंघ लिया रे साला, मने थारे सूं आ ई उम्मीद थी, 2.5 लाख रुपया की मोटरसाइकिल ले आयो और 100-200 रुपया ताणी जीव लको रियो छे। ल्याओ जी, चाबी द्यो मने बुलेट की, मैं भी चलाबो सीखूंली ईने। थारी जीजी ने ऊंदरा ले जाए आछी सीखे छे, थारा सूं चालेली काई या बुलेट मोटरसाइकिल? ईने चलाबा का चक्कर में तू ईके तळे दबगी तो बाहर ही घालबो करेली रा, कोई सूं उठे ही कोनली। अजी काई कोनी पड़े, थे एक बारी स्टार्ट तो करबा द्यो मने। अये सब स्टार्ट करियोड़ी छे म्हारी जीजी, तू चुपचाप नीचा ने उतर्या, नहीं ईने चलाबा का चक्कर में कोई में ठोक दी तो म्हारे जेवड़ा गल जाएला। अजी काई जेवड़ा कोनी गले, थे तो चाबी द्यो लाड़ी ने, आ मोटरसाइकिल कोई म्हारा सूं प्यारी थोड़ी छे। थारी मादाऊं घाल भाई कबाड़न, मैं तो थारा आगा हरगो, ले पकड़ अर मैं बताऊं जियां जियां चलाजे। इधर ठा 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 खड़ी करे, वो सेल्फ दबा, सेल्फ पे। गेर घाल, आगे ने घाल, आगे ने। ये धीरे धीरे क्लच छोड़ दे, क्लच। छोड़, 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 धीरे धीरे। छोड़, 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 चल, चल, चल दे। अरे धीरे, धीरे, धीरे। चल, चल, चला। अरे धीरे धीरे चालबा दे, डटे कोनली में, 350 सीसी को इंजन छे। अरे डाट, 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 ई चैन में थारो घाघरो अड़ गो। मैं कियो तो तने, थारा सूं कोनी चाले बुलेट मोटरसाइकिल। अड़ जाली घाघरो। तू यां कर, नीचा ने उतर्या, मने चला लेबा दे मोटरसाइकिल, थारा सूं कोनी चाले। अजी नहीं नहीं, थोड़ी सी दूर और चलाबा द्यो, मजो आ रियो छे मने तो। अच्छा। अरे रेबा दे म्हारी मारा डागा ने, बूढ़ो छे, तू ई मोटरसाइकिल ने बूढ़ा मां के ले जाली जणा ईका टायर माटी में हो जाएला। अजी काई माटी में कोनी वे, और भी तो साधन चाले छे, बाका टायर कोनी वे काई माटी में, मैं तो पूरा गांव में घूम र आऊंली। अये सब घूम्योड़ी छे, चुपचाप नीचा ने उतर्या। अगर तने घूमणो ही छे तो पाछा ने बैठ, मैं घुमा ल्यास्यूं। ल्यो चालो तो, थाकी साथ साथ म्हारो भी डेमो पड़नो चाहिए पूरा गांव में। ओए होए। अये डेमो तो पड़ जाएलो, पण मैं तने इंडिया सूं कोनी बैठा ले चालूं ई मोटरसाइकिल माळे, ईका टायर माटी में जाए। तू एक काम करे, दोन्यू कट्टा ठा ल्या अर बी सीमेंटेड रोड ताणी मोटरसाइकिल का टायरा का आगे बिछाती चाले। बिछा दिया जी, राम रियो, कोई देखलो जो चोखा बतावलो काई? अये चोखा बतावे चाहे बुरा बतावे, तू तो लिया बेगी सीख। ई मोटरसाइकिल का टायर माटी में जाएला जणा देखबाळा कोई साफ करबा ने कोनी आवे। नंदा, थे दोन्यू लोग लुगाई चंदेक इंडे ही बैठा रीजो रे यार, मैं ई कबाड़न ने गांव में घुमा ल्याऊं छूं। अरे आ तो घरां जार भैंस्यां को दूध काढेली, घुमा ल्या तू तो, मैं बैठो छूं इंडे। हाय भैया। हाय भैया। अरे, ई बाल्टी लेर काई उली सुली डोल री छे, चाय बणार पावे जणा तो पा दे, सुंवारे को थूक निगल रियो छूं, एक चाय भी कोन पियो। अजी तो बणार कांसू द्यूं, आ थाकी जीजी दूध तो कोन दी, आ तो उछल गी। हैं, उछल गी? इयां तो व्है ई कोन सके। आ भैंस तो बहुत सियाणी छे बापड़ी, आज दिन तक ही कोन उछली। अर हाल ताणी तो इने ब्याया भी ज्यादा दन कोन हुया, 2 महीना ही हुया छे। अजी बियां तो स्याणी छे, अबार एक मोटरसाइकिल आलो गयो छो अड़ी और आपकी मोटरसाइकिल ने जोर जोर सूं खुड़को करवातो ही, जो बीका खुड़का सूं उछल गी आ तो। अरे वो राजू कबाड़ी तो कोन छो के, वो आज नई बुलेट ले आयो बतावे? अजी मैं तो अत्ता गौर सूं कोन देखी न कि राजू कबाड़ी छो के और कोई छो, पण बी कने काली काली मोटरसाइकिल छी। मैं तो यान की मोटरसाइकिल आपणा गांव में आज देखी पहली बार छूं। अरे वो राजू कबाड़ी वेलो, आज बो ई ले आयो छे बुलेट, अर बीको च्यारूं मेर ने डेमो दे रियो होलो, तू तो अब काढ़ ले दूध अर बणा ले चाय। अजी आज तो आ दरी दूध कोन दे, मैं दो तीन बार बैठ बैठ देख ली, पण आ तो उछले ही जा री छे। थारी मां देऊं घाल भाई कबाड़ी, तू तो क्यूं ज्यादा ही ऊंचो माथो कर लियो। ई हिसाब सूं तो आपणी सारी भैंस्यां दूध का भारा सूं उछल जाएली। अब आबा दे देख बेटा ने अर कराबा दे मोटरसाइकिल को खुड़को, के तो आज बो कोनी अर के मैं कोनी, ईकी मां ई देऊं घाल। रोको रे, ओए रे रोको। सालो था कने कोई नाती ती मोटरसाइकिल होगी काई जो पूरा गांव ने अधर ठा मेल्या छो? अरे गांव ने काई, हाल तो सिटी ने भी अधर ठावांला, अर धीरे धीरे तहसील ने भी कवर करांला, अर तहसील ने कवर करया पाछे राज्य ने भी कवर करांला, अर राज्य ने कवर करया बाद में अंतर्राष्ट्रीय सीमा में घुस जावांला। साला तेल तो म्हांको बळ रियो छे, थारे कां को दुख उठ्यो, आ बताओ नी। कोई की तरक्की ने देखर खुश होबो सीख, अयां लठ लेर गैला में खड़ो मत होबो करे। अरे लठ लेर खड़ो न हूं तो मैं कोई म्हारी ऐसी तैसी थोड़ी कराऊं। साला अबार तू उन्ने कर बुलेट लेर गयो जणा ईका खुड़का सूं म्हारी भैंस उछल गी, दूध ही कोन दी। थारी भैंस उछल गी तो एक काम कर, बांका कानां में कपड़ा का डूचा दे दे। खुड़को तो करां ही लाग री बे, 2.5 लाख देर ल्याया छां बुलेट। अगर बना खुड़का ही चलाणी होती तो 50-50 हजार रुपया में घणी मोटरसाइकिल आवे छे। ई बुलेट का 2.5 लाख रुपया कांडे काटता? अरे 2.5 लाख की ल्यायो है चाहे 5 लाख की ल्यायो है, बीसूं मने कोई मतलब कोनी। तू तो अब आगे सूं ध्यान राखजे, इंडे आसपास में ई बुलेट का खुड़का नहीं होणा चाहिए, नहीं तू मने निका जाणे ही छे, मैं कियान को आदमी छूं। अरे तने तो मैं ही काई पूरो गांव जाणे छे कि तू कत्तो गयो बीत्यो छे। करांला मैं तो खुड़को, रुपया 2.5 लाख देर आया छां, अर रोड माळे काई इंडे करांला, थारा में दम वे जो कर लीजे। कबाड़ी, समझा ले थारी गणगौर ने, ओ तो मैं लुगायां सूं मूंडे कोन लागूं, नहीं मैं ईका त्यारां ने तो 2 ही मिनट में फाड़ झाड़ कर देतो और तू रंडवो हो जातो। अरे मने रंडवो करबा की तो तू दिमाग में सूं ही निकाल दे, मने रंडवो करबा का चक्कर में तो तू खुद रंडवो हो जाएलो। इने तू छोटी मोटी लुगाई मत समझ लीजे, आ हिस्ट्री शीटर होयोड़ी छे, हिस्ट्री शीटर। मैं थारी गुवाड़ी में तो खुड़को कर रियो ही कोनी कि खुड़को तो रोड माळे ही कर रियो छूं कि फेर थारे कां की झाळ लाग री छे? अरे झाळ तो मैं थारे लगा दूंला, साला काई ले छे ऐसी बातां में। ई मोटरसाइकिल ने तू म्हारी गुवाड़ी में तो ल्या भी कोन सके, अगर गुवाड़ी में तो ल्यावे तो साली के सींक जोर लगा दूं और दफड़को कर दूं। अब थाको फायदो ई में छे, मोटरसाइकिल ने इंडे सूं राजी राजी ले जाओ और मने म्हारी भैंस को दूध काढ़ लेबा द्यो। अरे क्यों ले जावां रे, म्हांके जचेली जणा ले जावांला। अब तो थारी बात माळे और ज्यादा खुड़को करूंला। अरे राजा, घुमा ल्यायो काई भाभी ने? भाभी, कत्तोक मजो आयो बुलेट माळे बैठर घूमबा में? अजी लाल जी, मजा की तो पूछो ही मत, आनंद ही आगो। लोग बाग बळबळर भूंगड़ा होगा मने देख देख कर कि आज आ भुखमरिया के दिवाली कठे सूं आगी। अरे तो भाभी, भुखमरिया इयां ही होगा कांई, कदे कदे तो भुखमरिया के भी दिवाली आवे ही छे। राजा, तू तो मने इयां बता रे, काल फ्री छे कांई आ थारी मोटरसाइकिल? अगर फ्री छे तो मने दीजे, मैं म्हारे सासरे एक ब्याव में जा रहा हूँला, डेमो सेट कर रहा हूँला। ओए होए। अरे नंद्या, चित्त खराब छे कांई थारो? थारा सूं थारी डाडी तो टेम माळे सेट कोन वे जो डेमो सेट वेलो कांई? साली लपोड़, मैं ई बुलेट के कोई ने हाथ तो कोन लगाबा दूं, जो तने सासरे ब्याव में लेर जाबा दूंला कांई। अरे वाह यार राजा, जल्दी रंग दिखायो रे तू तो। साला सुबह को तो मने ई मोटरसाइकिल तणी गेलो साफ करवाबा के लगा मेल्यो छो। अरे मने ई बुलेट की जरूरत पड़ी, रुचात कर दियो। साला ई थारी बुलेट का चक्करां में तो मैं कई जणा सूं माथा फोड़ी कर लियो। अरे अब तू मने आ के रियो छे कि म्हारी बुलेट के कोई ने हाथ ही कोन लगाबा द्यूं। अरे हाँ, कोन ले जाबा द्यूं तो? तू ई मोटरसाइकिल ताणी गेलो साफ करियो तो जिका पीसा ले सके छे, ब्याव में बुलेट लेर जाबाळो कुणसो मतलब आगो? अरे ते कर रांख ले थारा पीसा ने, साला मैं पीसा लेबा तणी गेलो साफ थोड़ी करियो छो। अगर मने पीसा में ही काम करनो है तो मने काल परसों ही नगर पालिका में नौकरी मिल री छी। मने पीसा प्यारा कोनी, म्हारी इज्जत प्यारी छे। साला तू तो किरकाटिया सूं भी जल्दी रंग बदल्यो। अरे इमें रंग कांई बदलूंला रे, साला तने बुलेट चलाबा की अत्ती मन में आवे छे तो खरीदर ल्यार पाछे चला, इयां मांग मांग कर कताक दिन बुलेट चलावेलो। यार, ई राजा में तो बेटा में ओधी करां जणा ही पार पड़े। सालो सुंवारे को तो आपां ने गेलो साफ करबा के लगा मेल्यो छो, अर आपां बुलेट मांग्या अर ऊंचा हाथ कर दियो। अरे हाँ, एक आइडिया आयो छे दिमाग में। हेलो। अरे साला राजा, तू तो थारी औकात दिखा दियो छो और मने बुलेट देबा तणी मना कर दियो छो, पण मैं तो अब भी थारी बुलेट का बारा में ही सोचूं छूं। थारी बुलेट ने कोई नुकसान पूंचावे बा म्हारे बर्दाश्त कोन वे। अरे बात कांई छे जो साफ साफ बताओ नी, या गुमराह कांई कर रियो छे? अरे जी टेम माळे थे दोन्यू लोग लुगाई बी बोद्या के चांटा दिया छा के, जणा बो थांसूं बदलो लेबा तणी गेला के मायने खाडा खोद रियो छो कि थे बड़ी होर आओ जणा बा खाडा के मायने पड़ जाओ। चल हट। अरे तो साला नंद्या, तू बिंडे खड़ो खड़ो कांई देख रियो छे? पकड़ रे चांटा दे साला के। अरे चांटा तो दे लियो और साला ने पकड़ रे बैठ्यो छूं। थे दोन्यू लोग लुगाई बी जगदीश आला छिंडा कने भाग्या हो जो ईको पुख्ता इलाज कर द्यां। ओ म्हारे एकला सूं काबू में कोन आ रियो। चल तो तू बीने पकड़ री राखजे, छोड़ दीजे मत, मैं आयो बार 2 ही मिनट में। कबाड़न मांय सूं बा खाड़ी लेर आयो, इकी मां दूं गाल, आ एक बुलेट मोटरसाइकिल कांई लियाया, सारा गांव वाला दुश्मन बण गया आपणा। कोई चील गाड़ी लियाता तो विदेशां तक आ दुश्मन बण जाता। यो चालो, इकी मां दूं गाल, देखां कुण छे दुश्मन, साला को अबार 2 ही मिनट में फाड़ झाड़ कर आवां। दाल में काला या फिर काले में दाल। गोलमाल हो, गोलमाल हो, गोलमाल। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। काका तू? अरे बोद्या तू? अरे गणेशा तू? अवो काका, तू कांई करबा ने आयो छे इंडे? अरे तू करबा ने आयो छे ज्यों ही काको करबा ने आयो छे, अरे काको करबा ने आयो छे ज्यों ही बोद्यो करबा ने आयो छे, अरे बोद्यो करबा ने आयो छे ज्यों ही मैं करबा ने आयो छूं। आपां सारा जणा ई मोटरसाइकिल की चोरी करबा ने आया छां। अब तू तू तो करो मत रे, वो राजो कबाड़ी आओ जिसूं पहली पार कर ले चालो ई मोटरसाइकिल ने। कोई कबाड़ी के बेचर च्यारूं जणा बराबर रुपया बांट लेला। No, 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 no. कताक दन होगा रे थाने मोटरसाइकिलां चोरता, 2 दन होगा ई मोटरसाइकिल ने हेरता, अब जाता पकड़ में आया छो थे। 2 दन होगा? यार नंदा, राजो कबाड़ी आज ही तो लेर आयो छे ई मोटरसाइकिल ने। यार काका, मने तो यां लागे छे वो राजो कबाड़ी चोरर ल्यायो छे ई मोटरसाइकिल ने। सालो चोरर तो बो ल्यायो छे अर घलगा आपां, अब कोई उपाय कोनी, कणपटिया पकड़र बाहर घाल ले। अरे यार नंदा, क्यूं तो कर साला, म्हारे घरां ने नाना नाना दो टाबर छे, बांको कुण ध्यान राखेलो? अरे काई घुसुर पुसुर करबा लागा, चालो थाना में, थाने आज रिमांड माळे ल्याला, अर थां कने जत्ती भी चोरी की मोटरसाइकिलां छे, एक बार सबने बरामद कराला। बैठ ई मोटरसाइकिल माळे। धक्को दी के? चलो। No, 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 no.